राहुल गांधी के चिन्ह हो? नहीं, हम चिन्ह तेजस्वी यादव के? आय। मोदी जी के? चिन्ह नहीं, हम चिन्ह गेलिए जी। पूरा देश का सरकार है। पूरा देश का सरकार है राहुल गांधी। तेजस्वी जी? तेजस्वी जी आधा है। आधा है? हाँ। जी हाँ। आधा तेजस्वी जी, हाँ। पूरा राहुल जी। जा मोदी जी। मोदी जी अब बाहर में जाएंगे। अच्छा, राहुल गांधी का चिन्ह हो? नहीं। नहीं। तेजस्वी यादव के? नहीं। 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 काहे नहीं चिन्ह हो? राहुल गांधी का चिन्ह हो? हम नहीं चिन्ह। नहीं चिन्ह हो। तेजस्वी यादव के? अरे वाले पूछो। अरे मोदी जी के चिन्ह हो कि नहीं? हाँ, मोदी जी के चिन्ह। जो नाम तो भूल गए हैं सर, जानते नहीं हैं। हाँ? बन गया। कौन बढ़िया नेता, नीतीश कुमार की तेजस्वी यादव? तेजस्वी यादव। तेजस्वी यादव। मोदी जी? मोदी जी ने। मोदी जी ने बढ़िया। राहुल जी? राहुल जी बढ़िया नहीं। काफी संख्या में महिलाएं आई है। वीआईपी पार्टी का झंडा सभी के हाथों में। हम इनसे जानने की कोशिश करते हैं कि क्यों आई है, काहे आई है और किन के लिए आई है। कहाँ से आइला है? आए? बेला पंचायत से। बिहार से? बेला पंचायत। बेला पंचायत से। अच्छा, राहुल गांधी का चिन्ह हो? नहीं। नहीं। तेजस्वी यादव के? नहीं। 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 काहे नहीं चिन्ह हो? करल तो वोटर कार्ड बनलो कि नहीं? वोटर कार्ड नहीं बनलो। नहीं बनलो? झूठा बोलो। नहीं, झूठा बोले। तो कहाँ से लो, कहाँ घर हो? घर छबिला ठीका। आय? राहुल गांधी के चिन्ह हो? आय। राहुल गांधी के? चिन्ह चिन्ह ही हो? चिन्ह किन बूढ़ी नहीं। आय? बूढ़ी ना चिन्ह, हमें चिन्हबै। बूढ़ी चिन्हती तो नहीं चिन्हबो। चिन्हते हो। ठीक है, उन्हें उनके से पूछे कहाँ से ला है। घर में छबिला ठीका से। छबीला टीका से। राहुल गांधी का चिन्ह हो? हम नहीं चिन्ह। नहीं चिन्ह हो। तेजस्वी यादव के? आय? अरे वाले पूछो। अरे मोदी जी के चिन्ह हो कि नहीं? हाँ, मोदी जी के चिन्ह। आओ, नीतीश कुमार, नीतीश कुमार के? सबके चिन्ह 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 का है। आ तेजस्वी जी के? चिन्ह तो नाम सबके जानबे करे तो ओकरा पर। राहुल गांधी के? सबके चिन्ह। काहे ले लो है जा? अले मुकेश सन लगिया। मुकेश साहनी लगी? हाँ। मुकेश साहनी का अखिन वोट चोरी हो रहा है। तोर मतदाता पहचान पत्र बनलो? कची पतन पर बनबे के लिए। बनले? हाँ। तो वोटवा कैसे चोरी हो रहा है? वोटवा कैसे चोरी, कहाँ चोरी हो रहा? नहीं चोरी होलो? कहाँ चोरी होले? तोर वोटवा कौन तोरा ही? कहाँ चोरी होले? नहीं चोरी होलो। चुप नहीं। देखो, की नाम है को तोर? हमरा नहीं बोले। कहाँ घर है को? हमार घर है बेला। आय? किसानपुर घर है। राहुल गांधी के चिन्ह हो? नहीं, हम चिन्ह। तेजस्वी यादव के? आय। मोदी जी के? चिन्ह नहीं, हम चिन्ह गेलिए जी। नीतीश कुमार के? नहीं। आय? तो कहाँ ले रहे जा? अरे इसीलिए यार। ऐसी दैये रहली। आय? बोलवन जी तो नुका लेकिन मुड़िया काल नुका। अब कची देखो, देखिए कहाँ से आए हैं, कहाँ से आए हैं? छबिला ठीका से। आए? छबिला ठीका से। राहुल गांधी के चिन्ह हो? नहीं। तेजस्वी यादव के? नहीं। आ नीतीश कुमार के? नहीं। आ मोदी जी के? केकरो नहीं। देखो केकरो चिन्हबे करे। हाजी तो ने आओ ने, तो ने आओ ने। कहाँ से लो? छबिला ठीका से। नीतीश कुमार के चिन्ह हो? हाँ। आ तेजस्वी जी के? नहीं। राहुल गांधी के? नहीं। आय? वोटर कार्ड बनलो कि नहीं? हाँ। बनलो है? नाम हको? हाँ हाँ। वोट दो ने? हाँ, वोट दे। वोटर कार्डवा कोई चोरी को नहीं ने? चोरी। आय? चोरी हो गई। के चोरी को? नीतीश कुमार। नीतीश कुमार चोरा को? हाँ। आय? हाँ। कौची चोरी को? वोटर कार्ड। वोटर कार्ड चोरा को? हाँ। नीतीश कुमार? हाँ। तो केस कर दा। करबै नहीं तो। तो करहो तो। करबै, कथी करबै अब एजा करबै। तो केजा करबो? चोरी क्या करे तो हम मुकेश सहनी के वोट चोरी किया। मुकेश सहनी के वोट चोरी किया? हाँ। क्या किया? नीतीश कुमार। नीतीश कुमार। देखो ये कहाँ से लो चाचा? भिखमपुर। विक्रमपुर। काहे ले? भिखमपुर। भिखमपुर। हाँ। काहे ले? आरक्षण चाहिए, आरक्षण। आरक्षण? हाँ। सब वोट मांग रहा है, आप कह रहा है वोट चोरी हो गया, आप आरक्षण मांग रहे हैं। हाँ, आरक्षण चाहिए। वोट चोरी हुआ आपका कि नहीं? नहीं, वोट चोरी होगा कैसे? हैं? कैसे होगा? वोट चोरी नहीं हुआ? नहीं। राहुल जी कह रहे हैं वोट चोरी हो गया। राहुल जी कहेंगे कहेंगे कैसे? हमको आरक्षण चाहिए। कौन जाते हैं आप? हम है बिन। बिन। हाँ। आरक्षण चाहिए आपको? हाँ। हाँ। एकदम आरक्षण चाहिए। अभी आरक्षण नहीं है आपको? नहीं। नहीं है। नहीं। वोट चोरी नहीं हुआ आपका? नहीं भाई। हैं? वोट वोटर कार्ड बन लो? हाँ। बन गलो? हाँ। तोर बनलो वोटर? हाँ, वोटर कार्ड बनल। वोट चोर, वोटवा चोरी नहीं होगा? नहीं। राहुल जी को अखिन वोटवा चोरी हो जाए। नहीं। नहीं जी। नहीं? नहीं। तो कहा ले लो? हाँ? राहुल गांधी के चिन्हो। इलेक्शन जे जे देवे। राहुल गांधी के चिनते हैं कि नहीं? चिनते हैं। तेजस्वी यादव के चिनते हैं। चिनते हैं? हाँ। तेजस्वी यादव बढ़िया कि नीतीश कुमार? नहीं, नीचे रवि सीधा जाते बढ़िया। हैं? रवि सीधा जाते। कौन? रवि सीधा जाते बोले ना। हाँ, बढ़िया हुए। हाँ। नीतीश कुमार बढ़िया नहीं? नहीं। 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 वोटर कार्ड बना? हाँ। कोई दिक्कत नहीं? कोई हुआ? दिक्कत नहीं। चोरी नहीं हुआ? नहीं नहीं। राहुल गांधी कह रहे हैं वोटवा चोरी हो गया। नहीं नहीं, चोरी नहीं नहीं। अच्छा चलिए, देखिए कहाँ घर को? शेखपुरा जिला। शेखपुरा जिला कहाँ? बासापुर। हैं? बासापुर। बासापुर। तोरो वोटवा चोरी होलो? नहीं। कैसे करलखिन राहुल गांधी? नहीं, वोट चोरी होले। तेजस्वी जी करलखिन चोरी हो गेलै। नहीं चोरी होले। वोटर कार्ड बनलो? हाँ। हैं? बन गया। बन गया। कौन बढ़िया नेता, नीतीश कुमार की तेजस्वी यादव? तेजस्वी यादव। तेजस्वी यादव। मोदी जी? मोदी जी ने। मोदी जी ने बढ़िया। राहुल जी? राहुल जी बढ़िया नहीं, तेजस्वी यादव बढ़िया। वोट चोरी नहीं हुआ आपका? तो राहुल जी कैसे कह रहे हैं? राहुल जी कैसे कह रहे हैं? राहुल जी कैसे कह रहे हैं? तेजस्वी यादव है जो ठीक है। हैं? तेजस्वी यादव है ना जो ठीक हाँ। है। तो बहुत कह रहे हैं कि बटवा चोरी हो गया। वोट कहाँ चोरी हुआ? है भाई, कह रहे कि नहीं तो करो नहीं। वोट कहाँ चोरी? नहीं हुआ आपका वोट चोरी हुआ है? हाँ, चोरी हुआ। कैसे हुआ? आरक्षण चाहिए हमको। लेकिन कुछ अभी मिलता वोट नहीं। चोरी होगा, वोट चोरी वाला मुद्दा क्या आरक्षण वाला? फंस गया, फंस गया, रुकिए, झंडा इधर कीजिए। वोट चोरी वाला क्या आरक्षण वाला? आरक्षण वाला। वोट चोरी नहीं हुआ तब? नहीं। नहीं, वोटर कार्ड है ना? है? हाँ। तो तेजस्वी जी कह रहे हैं वोट चोरी हो गया सब। कैसे चोरी हुआ भाई? तो को मालूम नहीं। है भाई, वोट चोरी हो गया है। चोरी हो गया है। आपका हुआ कि नहीं? हुआ है। कौन चीज हुआ? वोट चोरी हुआ है। कैसे हुआ? अच्छा से हुआ है। आरक्षण से हो गया। हाँ, आरक्षण हमको चाहिए नहीं, कुछ नहीं मिलता है, क्या करेंगे? तो वोट चोरी हो गया। हाँ, तो चोरी चोरिया हो रहा है तभी तो नहीं कुछ मिल रहा है ना, इसलिए हम आरक्षण के लिए आए हैं। अच्छा चलिए, देखिए ये तुम वोट देता है जी? मेरा भी तो 18 साल हो गया सर। तो कहा झंडा उठैले है? हाल है। लिखता है। पढ़ते हैं ना? हैं? पढ़ते हैं। पैसा मिला झंडा ले? नहीं। नहीं ना? कोई पैसा नहीं। नहीं। तिरंगा उरंगा? नहीं। गुटखा शिखर? नहीं, कुछ नहीं। कुछ नहीं। है बुढ़बक आदमी तो बिना कुछ ले ले इसी चलीला है मेरे। तो वोट दो? नहीं अभी। का है? अभी नहीं हुआ 18 साल। मोच उच पक गलो यार। मोच पके से क्या होगा? नहीं? नहीं देता अभी। नहीं देते हैं। आप देते हैं? हाँ, हाँ, नहीं, नहीं। गुटखा कै रुपया में खाए? 5 रुपया में। 5 रुपया में। नेताजी दिए थे पैसा? नेताजी कहाँ दिए पैसा? नहीं, गच्छे हैं ना जी। नेताजी कहाँ? वोट चोरी हुआ आपका? ना, वोट चोरी हुआ है। कैसे हुआ? कैसे होता है? हैं? चोरी होता है। कैसे? कैसे होता है? राहुल गांधी को चिनते हैं? हाँ हाँ, बढ़िया से। के हैं? के सरकार है हाँ, पूरा देश के। देश के सरकार है। हाँ, वाह। पुराना देश के सरकार है। हैं? पूरा देश के सरकार है। पूरा देश का सरकार है राहुल गांधी। है तेजस्वी जी? तेजस्वी जी आधा है। आधा है। हाँ। जी हाँ। आधा तेजस्वी जी, हाँ। पूरा राहुल जी। जा मोदी जी। मोदी जी अब बाहर में जाएंगे। हाँ। हाँ। वाह वाह, जिया राजा जिया। देखिए वोट देता है जी? नहीं, अभी नहीं देते। झंडा का उठा लिया तुम? झंडा उठा लिए आए थे तो देते हैं नहीं। हैं? अभी नहीं देते हैं। पैसा मिला है जी? नहीं। कान में बताओ। नहीं। हैं? नहीं। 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 एको रुपया नहीं। वोट देते हैं आप? नहीं। जा देखिए तमाम जो लोग हैं, कहाँ से आए हैं? गोसाईमरी से आए हैं। हैं? गोसाईमरी से आए हैं। गोसाईमढ़ी से। वोट काहे लाए? आए हैं नेताजी को देखने आए हैं। कौन नेताजी? जो नाम तो भूल गए हैं सर, जानते नहीं हैं। हैं? कौन नेता के देखे ले? नाम भूल गए हैं ना। राहुल गांधी का चिन्हो है। हाँ जी। के हथिन? आओ अखिन आ, तेजस्वी यादव के? हाँ जी, हाँ जी। चिन्हो? हाँ जी, हाँ। के हथिन? अखिन तेजस्वी यादव अखिन। कौची हथिन? सरकार अखिन। सरकार हथिन। हाँ। आ, मोदी जी के हथिन? मोदी जी अखिन सरकार है तभी। सरकारे हथिन। हाँ। नीतीश जी? नीतीश जी तो सरकार है अखिन पहले। सरकारे हथिन। हाँ। हैं? हाँ। तो राहुल जी कहखिन वोटवा चोरी हो गेलै। अच्छा। तो चोरी होले वोटवा? आ देखो चोरी होले, हाँ होए। चोर होले वोटवा चोरी? हाँ होए गेलै ने चोरी। कहाँ होले? एगो गोसामरी में होलो ने, गोसामरी, गोसामरी से लिए ने। चोरी होलो वोटवा तोर की नहीं? हाँ होलन नहीं तो। कहिया होलो? वोटवा होलन है 5 साल पहले ने होलन चोरी। 5 साल पहले चोरी नहीं न होलो? हाँ होलन है चोरी, नहीं होलन नहीं। अच्छा, कैसे चोरी होले? होलन नहीं तो। तो वहीं डालो वोटवा। हाँ वोटवा दलिए नहीं, हमने दलिए नहीं वोटवा। चोरी नहीं न होले? अब दलिए नहीं, हम तो वोटवा दे है दलिए नहीं। अब कैसे चोरी हो गेलै नहीं तो वो पता हमरा नहीं। हाँ। तोरा कुछ पते नहीं, कुछ झूठो झंडा उठैले होगा। कैसे झंडा उठे लेके झूठा उठा जैसे हमारे कुछ जान में नहीं करे, हम खाली तो भाई वोट देते भाई। वोट देवे ले? हाँ। खाली वोट दे देना? हाँ। कुछ वो जो जानना सुनना कुछ नहीं? की अब की सब हमनी सब पर आदमी हो की सोची जाए। की लोगों से बात की, तमाम लोग जो है यहाँ पे जो मौजूद हैं, जो झंडा लेके पार्टी का उठाए हुए हैं, किसी के हाथ में वीआईपी का झंडा है, किसी के हाथ में कांग्रेस का झंडा है। सभी लोगों का अपना अपना मत है, लेकिन इन लोगों को वोटर अधिकार यात्रा से कोई मतलब नहीं है। ये वो जनता है जो सिर्फ झंडा ढोना जानते हैं, इनको वोट के अधिकार से कोई मतलब नहीं है। जो इनके नेता, स्थानीय नेता कह देते हैं जिस पार्टी को वोट देने, वो वोट दे देते हैं। बाद बाकी आप क्या सोचते हैं कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। वैसे क्या सोचते हैं ये आपको भी पता चल गया होगा।